देशभरातील मतदानाची घसरती टक्केवारी चिंतेचा विषय असून भाजपाने लोकांचा अपेक्षाभंग केल्याने मतदानाचे प्रमाण घसरत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे त्यामुळे यावेळी भाजपला घरी बसवण्याची संधी आली असून मुस्लिम समाजाने ही संधी घालवू नये असे आवाहन त्यांनी आहे वंचित बहुजन आघाडीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर अनवर शेख यांच्या प्रचारार्थ आंबेडकर यांची सभा हडपसरमधील कन्यादल मंगल कार्यालयात झाली त्यावेळी ते बोलत होते शिरूरचे उमेदवार डॉक्टर अनवर शेख जिल्हाध्यक्ष राजकुमार कमलेश उकरंडे यावेळी उपस्थित होते ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दर्शवला होता त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर पवार भाजपबरोबर जाणार नाही याची खात्री काय अशी विचारणा वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक प्रकाश आंबेडकर यांनी या सभेत केली भाजपला सत्ता मिळाली तर ते भारतीय राज्यघटना बदलतील असा आरोपही आंबेडकर यांनी केला ते म्हणाले की देशभरातील मतदानाची घसरती टक्केवारी चिंतेचा विषय असून भाजपने नागरिकांचा अपेक्षा भंग केल्याने मतदानाचे प्रमाण घसरत आहे राज्यात वंचित बहुजन आघाडीचा अपवाद वगळता अन्य कोणत्याही पक्षाने मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली नाही त्यावरून या पक्षांचा खरा चेहरा पुढे आला असल्याचं त्यांनी म्हटलंय मी निवडणूक मी असं मानतो ती महत्वपूर्ण निवडणूक आहे भारतीय जनता पक्ष यांनी असणारं जाहीरच केलं की आम्ही असणार आम्ही असणार संविधान बदलणार लोकशाही संपवणार हुकुमशाही या ठिकाणी घेऊन येणार आणि आमचं सरकार टिकावं म्हणून दंगलीचा असणारा रस्ता आम्ही त्या ठिकाणी आपणार हे त्यांनी जाहीर केलं आता जाहीर केल्यानंतर आपल्याला शांतता पाहिजे का हा त्याच्यातला महत्वाचा भाग शरद पवारांची कोण गॅरंटी घेऊ शकता का की तो बीजेपी बरोबर जाणार नाही आता त्याची गॅरंटी घेता येणार नाही जो बीजेपी बरोबर जाणार नाही तर त्याच्या उमेदवाराकडे बघ बघाच का मी इथल्यासारखे मुस्लिम मोजबी न विचारतो की कबसे आपला शरद पवार मध्ये आरोप दो हजार चौदा बिनबुलाय मेहमान की तरह बीजेपी को सपोर्ट किया और अभी भी दोस्ती एक के साथ में है लेकिन शादी दूसरे के साथ में ऐसी उनकी पड़ उनकी दोस्ती है कांग्रेस के साथ में लेकिन वो शादी करना चाहते बीजेपी के साथ में और ये शादी इलेक्शन के बाद होगी इसलिए मुस्लिम समाज से मैं आगाह करता हूं कि आपकी परिस्थिति बहुत नाजुक है आप और यहां का क्रिश्चियन समाज जो है उसके हालत क्या होगी अगर ये सुनना है आपको तो जो इस देश के अर्थमंत्री है उनका नाम क्या है निर्मला सीताराम हर मुसलमानों से कहता हूं कि वोट कर, वोट करने के पहले या मन बनाने के पहले निर्णय लेने के पहले आप निर्मला सीतारामन इनके जो पति है जिसका नाम प्र, परकला प्रभाकर है परकला प्रभाकर उनकी YouTube पर मुलाकात एक की उनकी मुलाकात है उस तीस पैंतीस मिनट में उन्होंने अगर आरएसएस और बीजेपी दोबारा सत्ता पर आते और मोदी प्राइम मिनिस्टर बनते हैं, तो यहां के अकलियतों का क्या हाल होगा उस पर उन्होंने बयान किया उन्होंने यह कहा कि गुजरात ये प्राइम मिनिस्टर या चीफ मिनिस्टर से गुजरात से गुजरात में थे तो गोधरा हो यही चीफ मिनिस्टर से प्राइम मिनिस्टर बन गए तो मणिपुर हो गए एक तरफ मुसलमान दूसरी तरफ क्रिश्चियन इनको टारगेट बना के गए जित सिंह ये अपने आप को डिक्टेटर डिक्लेयर करेगा हुक्मशाह डिक्लेयर करेगा अपनी सत्ता बचाने के लिए अपनी सत्ता बचाने के लिए ये गली गली में गोदरा और मणिपुर कर सकता है समाज अस्थिर है तब तक उसको पता है कि उसको कोई हिला नहीं सकता है और उसको अपने आप को बचाना है तो समाज को अस्थिर उसको करता है और वही अस्थिर करने का रास्ता वही अस्थिर करने का रास्ता क्या होगा उस मुलाकात में उसने बताया मैंने कहा पिछले छह महीने से मैं मुसलमानों से आगाह कर रहा हूं यह बीजेपी को जिताना और हराना यह आपके हाथ में है बीजेपी को जिताना या हराना यह आपके हाथ में है लेकिन ये करने के लिए आपको मुसलमान बनना होगा ये नहीं कि मैं कांग्रेसी मुसलमान हूं ये नहीं कि मैं एनसीपी का मुसलमान हूं ये नहीं मैं फलाने पार्टी का मुसलमान हूं सही अर्थ में आपको मुसलमान <harsh programmer God Earth> <GIropolitvine> बनना सही अर्थ में आपको मुसलमान बनना होगा और सही अर्थ में मुसलमान बनोगे तब जाके बीजेपी का हराओगे नहीं तो आप ही बीजेपी को ले आओगे ऐसी एक बात